पूनम, के करण लाग रही तू? जल्दी से खाणा पैक कर दे, लेट होण लाग रहा हूँ मैं। हाँ, बणा दिया अर पैक भी कर दिया। मन्ने भी तो ऑफिस में जाणा है। चल फिर, जल्दी चल। चलो। बेटा, आज तेरे बाबू की बरसोदी है, अर मैं न्यू चाहूँ सूं, वृद्धाश्रम में जाके खाणा खुआ आवां बुढ़िया बुढ़ेरिया ने। माँ, तन्ने जो करणा कर ले, मेरे धोरे टाइम ना है, मन्ने ऑफिस जाणा है, जरूरी काम है ऑफिस में। पूनम बेटी, तू चाल मेरे गेले। माँ, अभी तो आपका बेटा ने बताई, ऑफिस में बहुत काम है, आप खुद ही देख लियो ना। चलो ना, आप क्यों वार कर रहे हो? कपड़ा भी पड़ा सै इनका। जनक, जनक बेटा। हाँ बाबू, के कहो थे? बेटा, मैं न्यू कहो था, अदरक गेर के एक कप चा बना दे बढ़िया सी। मेरे सर में बहुत तेज दर्द हो रहा है, थोड़ा आराम मिल जाएगा मन्ने। हाँ, एक यो ही काम रह गया मन्ने। अरे, सबेरा के काम तो मेरे खत्म भी ना हुए हैं, और चा बना दूं। चा का तो एक बहाना है, आ गया मुंह ठा के, सर में दर्द हो है। कित्ते गोली कोन लाग री, नौकरानी कोन मैं इस घर की, जो तेरे ही काम के लागी रहूंगी। बेटी, मैं न्यू थोड़े कहूँ हूँ तू नौकरानी है इस घर की। हम तेरे मायत सां, थाम चा पाणी की ना बूझोगे तो बाहर का थोड़े बूझण आवैगा। के हो रहा है? तड़के तड़क लाग रहे हो, मेरी नींद और खराब कर दी। मन्ने के बूझे है, तेरे बाबू ने बूझ, आ गया मुंह ठा के ने। के दिक्कत सै बाबू तेरे? क्यों परेशान करण लाग रहा है इसने? बेटा, मेरे सिर में दर्द था, तो बहू ताईं एक कप चाय की कहवै था मैं तो। फेर बाबू, तेरे सिर में दर्द है, म्हारे क्यों करे है? तेरा कित्ते ना बिजली पड़ रही। और के बाबू, तेरे ते सौ बै कह राखी, एक जगह बैठा रहा करे, जब तक खान दी जा धक्के खामता। क्यों हमने परेशान करण लाग रहा है? नीचे ला, टिक जा एक जगह। चल स्याणी। आदत तै लाचार। स्याणी, मन्ने क्यों छोड़ के चली गई तू एकले ने? इब देख, चा की भी कहूँ तो इनने झुंझला आवै सै। मन्ने इन खातर कितनी परेशानी झेली, इन ताईं सुख देण खातर मन्ने कितना कष्ट उठाया सै, वो सब भूल गया जी। आज मैं इन्ने परेशान करूँ, कोन्या कहूँ किसे ने भी चा की, भूखा तिसाया रह लूंगा। बेटा योगी। हाँ माँ। बेटा, पाछले कई दिनां तै मेरी तबीयत घणी खराब है। न्यू कर, आज तेरी छुट्टी भी है, मन्ने डॉक्टर कै दिखा ल्या। माँ, तन्ने दिख ना रहा कि मैं काम कर रहा हूँ? छुट्टी है, इसका मतलब यो कोनी कि मैं फ्री बैठा हूँ। छुट्टी आले दिन भी घणे काम हो हैं। तेरे धोरे तो एक का काम है, कदे मेरे यो हो गया, कदे यो हो गया, मन्ने डॉक्टर कन ले चल। बेटा, मेरे घणी तकलीफ सै, जिब्बे तन्ने कहूँ हूँ ना। छोटी मोटी हरकत में तो मैं गोली लेके काम चला ल्यूँ। मैं तन्ने तंग करके राजी कोनी नी, बस न्यू सोचूं थी छुट्टी है तो दिखा ल्याऊंगा डॉक्टर के। माँ, ये फंड ना करे मेरे धोरे, मन्ने काम कर लेण दे। पहले ही मेरे धोरे बहुत प्रेशर है काम का, काम पूरा ना हो तो प्रमोशन भी ना होगा मेरा। तू जा आड़े ते, मन्ने काम करण दे, और मन्ने बार बार डिस्टर्ब ना करिए भी। बस माँ ने तो नू दिख ज्या छुट्टी है, नू ना दिखे कितना काम है मेरे धोरे, कितना प्रेशर है, फालतू के काम गिणाई जाएगी। पूनम है, ए पूनम, ए बेटी पूनम है। है माँ, छुट्टी आले दिन तो चैन तै रह लेण दिया कर। और दिन तो जल्दी उठूं ही हूँ, एक दिन सोण ने मिले है, वह दिन तू ना टिकण देती। बता के काम है? कुछ ना बेटी। अब बोल ना माँ, के काम सै? पहले तो उठा दी पूनम पूनम, अब नू कह सै कुछ भी ना। के बताऊं बेटी, जब थम सुणना ही ना चाहो, फिर के कहना है? इसतै अच्छा तो टाले ही रहण दे तो ठीक सै। फिर शुरू में ही टाल कर दिया कर ना माँ, बाद में कह भी देगी और फिर नू कहेगी कहण का के फायदा, खामखा नींद और खराब कर दी सबेर सबेर मेरी। सही कहो, मन्ने नींद खराब कर दी। मेरी तो खुद की जिंदगी खराब हो रही है, सबनै अपनी अपनी पड़ी है, मेरी बीमारी के बारे में कोई ना पूछे। हे भगवान, या के करी? जणा देख ले ना, आज मैं कितनी दुखी कर राखी औलाद ने। किसे ने टाइम कोनी, छुट्टी आला दिन भी हर किसे की नींद खराब होवे। हमने कितने दुख ठाए बालक पालन खातर, म्हारी तो नींद भी खराब ना हुई अर ना म्हारी जिंदगी खराब हुई। हमने तो कोई परेशानी भी ना हुई। आज इनकै नौकरी होगी, मेरे तो कुछ भी कोनी। एकली जंग ने जोए जाऊं, किसकै आगे अपना दुख रोऊं। आज कोई सुणनिया भी कोनी। बहू बेटा धोरै इतना टेम कोनी, एक दो मिनट बैठ के दुख सुख के पूछ ले। और तो और बीमारी में भी डॉक्टर के ले जाने टेम कोनी। मेरे बेटे की आँख दुखणी आ जाया करदी तो मैं सारी सारी रात जाग्या करदी, कांधा के लाई हांड्या करदी। कदे दवाई घालणी, कदे आँख धोणी। अर आज बेटा भी नाट गया, बहू ने के कह दे। जे मेरा बेटा है मन्ने देख के राजी। क्यों छोड़ के चले गया जणा? इसतै अच्छा तो मैं चली जांदी। तू तो बाहर बैठ के माणसां में टेम भी काट ले रे। मैं किसके धोरै जाऊं, किसकै आगे अपना दुख रोऊं? देख के जमाना आ गया, माँ बाप सारी जिंदगी घाल दे अपनी औलाद पालन में, अर औलाद एक मिनट में न्यू कह दे, हमने टेम कोनी, हमने परेशान ना करे। मालिक सच्चा, ठा ले ना मने। आ गए बेटा, कित जा रहे थे? बाबू, एक दोस्त का प्रोग्राम था, उत जा रहे थे। तन्ने भी सारी हाण पूछताछ चाहिए, कित जा रहे थे, के करो हो? कापी पेन लेकर बैठ जाया कर और लिख के चले जाओगे। बेटी, इंक्वायरी कड़े कर रहा हूँ मैं? मैं तो न्यू पूछा था, सारा दिन के घर में दिखे कोन्या, मन्ने चिंता सी होगी। मैं कहा, कित गए भाई बिना बताए? थम रहण दिया करो, म्हारी चिंता मत करया करो, अपनी देख लो। बेटी, माँ बाप ने तो बालकां की चिंता होए ही सै। ठीक सै, इब न्यू बता के कह था? बेटा, कहना तो के था, भूख लाग रही सै, पूरा दिन का भूखा बैठ्या हूँ मैं। बस, देख लिया, असली बात तो इब आगे आई है। इसने म्हारी चिंता कोन्या, चिंता तो खुद की हो रही है। इसने पकवान चाहिए। बेटी, मन्ने तो कोई पकवान ना चाहिए, मन्ने तो रोटी बना दे बस, वे खा लूंगा मैं तो। हम तो रोटी खा के आ रहे हाँ, काल की धरी है, वे खा लियो। बेटी, बासी रोटी कोनी खाई जा मेरे पे, मेरे मसोड़ा में दर्द रहे है, दो रोटी ताती सेक देती। जब मैं कहन लाग रही, काल की धरी उन्ने ही ताती करके खा लियो, मेरे पे ना बने, मैं ऊँ भी बहुत थक रही हूँ, नींद आ रही है मने। चल सेंट। खा ले, खाणी हो तो। इतना बड़ा घर में कदे तो चहल पहल माची रहंदी, अर आज कोई मेरे धोरै बैठ के बतलाण आला ही कोनी। क्यूकर जी लागा इतना बड़ा घर में एकली का? दुखी होगी मैं एकली रह रह के, परेशान होगी। किसके धोरै जाऊं बात करण नै, किस तै बतला के आऊं? मैं तो कदे घर तै बाहर न्यू हांडी भी कोनी। न्यू करूं, मंदिर में जा आऊं, धोक भी मार आऊंगी, अपने दुख भी रो आऊंगी। अर कोई लुगाई पताई मिलेगी तो 2 मिनट बैठ के बतला तो आऊंगी, अपना मन तो हल्का हो जाएगा। आड़े तो कोई पूछणिया कोनी कि मैं खावेगी, पीवेगी, ठीक सै कि ना ठीक सै। ठीक सै, मैं उड़े जा। ये तो कृष्ण बैठा है, बूझूं तो जाके के बात सै। कृष्ण। हाँ रोशनी, ठीक सै तू? हाँ ठीक सूं मैं तो, राम राम। राम राम। के बात, उरे कुकर बैठ्या तू? मैं तो आज यार घूमण मंदिर में डेली, धोक मार जाऊं बाबे की, थोड़ा टाइम पास भी हो जा। घरां एकला बैठ्या बैठ्या तो बोर सा हो जाऊं। आड़े थोड़ी शांति सी महसूस हो है, दिल ने सुकून मिला है आड़े। हाँ, सही कहवे है, भगवान की शरण में आगे शांति तो मिले ही सै, और इस तै शांति मिल भी कड़ै सके है। तू ना दिखी कदे, रोज आया करे के? ना, मैं तो कई दिन में आई सूं। बस मन्ने भी न्यू सोच्या, घणे दिन हो गए बाहर लिकड़े, मंदिर में बाबा के दर्शन कर आऊं। बैठ जा रोशनी, बैठ के बात करांगे। के बात है, तबीयत तो ठीक सै ना? ना, ठीक सै दाऊं, वैसे बुढ़ापा आ गया तो शरीर तो जवाब देवेगा। हाँ, या बात तो सही। हाण गेली पाण है कृष्ण। और तू तो ठीक सै ना, स्वस्थ होगी शरीर तै? हाँ। चलो बढ़िया है, मालिक सबने स्वस्थ राखे, सबने सुखी राखे। घूम जाया कर, टाइम पास भी हो जाएगा और फिर बोरियत भी महसूस ना होवेगी। आड़े कोई बोलण बतलावणिया मिल जाएगा, कोई सुख दुख की बतला लियो भाई। ठीक है कृष्ण। और घर परिवार बालक राजी हैं? हाँ कृष्ण, मैं तो ठीक सूं, पर तू बता, तू तो किमें घणा ही परेशान लागे है और शरीर ते भी कमजोर हो रहा है। तू तो बहुत हंसमुख होया करदा ना, इब तो जमा बुझा बुझा हो रहा है। के बात सै? ना ना रोशनी, कोई परेशानी ना है मन्ने तो, ठीक सूं मैं, भगवान बढ़िया टाइम पास कर रहा है। ठीक सै तो कृष्ण, चालूं हूँ मैं, बालक आ गए होंगे घरां, कोई कोनी ठा नी। हाँ ठीक सै रोशनी, संभाल बालकां ने। ध्यान राखिए अपना, हैं? ठीक। आज कितने सालां पाछे मन थोड़ा हल्का होया है, ना तो न्यू लागे था किसे कैद में जीण लाग रह्या हूँ। घर में बाळक तो बूझे ना, अक बाबू भूखा सै, तिसाया सै, तन्ने कोई तकलीफ तो ना सै? रोशनी तै बात करके घणा ए मन हल्का होया आज तो। न्यू लागे सै इब तो कम तै कम कोई तो चिंता करे सै मेरी इस दुनिया में। कोई बोलणिया बतलाणिया माणस ना हो तो एकले माणस की तो जिंदगी नीरस हो जा है। के जीणा, के ना जीणा, बस टेम काटणा है। के बात थी, समझ में कोनी आई। किरसन जरूर कुछ ना कुछ मेरे तै छुपावे है। कोई तो बात इसी है, अक मन्ने बताणा नहीं चाहता। योगी के बाबू का सबतै अच्छा दोस्त यो ही था। अर एक बात भी ना छुपाया करदा कदे, दोनों भाई इसे बतलाया करदे घुट घुट के। अर आज मुँह भी उतरया उतरया, अर इसा लाग्या जणु एक बात ना, बहुत कुछ छुपा रखी। के करूँ, पूछूँ क्यूकर? मैं तो गई थी बाहर हांडण खातर, और घणी सोच होगी। मैं न्यू करूँ, एक बार फिर मिलना चाहिए मन्ने किरसन तै। बूझूँ तो इसी के बात सै, के परेशानी है। देख किस तरह सुत्ता है, ना सुने? हाँ, के हो गया? होणा के था, कई दिन हो गए मन्ने देखदे ने, बाबू सबेरे लिकड़े है, सांझ ने घर ने बड़े है। सही तो है, खामखा ही टेंशन ना रहेगी, ना तेरा जी ने कलेश रहे, कदे या टोली करो, कदे वा करो। टेंशन तो मन्ने ही रहूगी, घर में बड़ते के साथ कह देगा, मेरा सिर दुखे है, कदे पेट में दर्द, कदे पैरां में दर्द। और इब तो बहाना पकड़ लिया नया, मसूड़ा और दुखण लाग गए उसके। ठीक सै तो फिर, आओ जब सुण लिए थोड़ी बहुत, अर कह दिए सो जा अपने, अर वो रहेगा तो कदे चाह बनवाओगा, कदे और किमे करी जाइए उसकी टोली। इब आराम तो सै तने। मन्ने कित आराम सै, कदे उन्हें ताती रोटी बना के दो, कदे चाह बना के दो, और इब सिक तो खिचड़ी दलिया और मांगण लाग गया। वो बूढ़ी थी ना, ठीक थी, आपका भी कर लिया करती और बुढ़ा ने भी करके दे दिया करती काम। तू क्यों टेंशन लेण लग रही है? घर ने तो रवे है कोनी, अपना पो के धर दिया कर, आओगा जब खा लेगा, टेक दिया कर बैठे को बना के, खामखा तू ही लाग रही, आराम ते रहा कर तू। ठीक कहो हो, इब थारी खातर चाह लाऊं, अक किमे और खाओगे? मेरा तो जी कर रहा है पकोड़े बना ल्या चाह गैल, वे ले लेंगे। ल्याऊं हूँ बना के, फिर दोनों जने बैठ के खा लेंगे। बना ले तो। किरसन, के बात सै? तू मेरे तै किमे न किमे छुपावे है। तू तो योगी का बाबू का सबतै प्यारा दोस्त सै ना, तो मन्ने बता सकै के परेशानी है, बता। के बताऊं रोशनी, जब तै जनक की माँ गई है ना, बालकां का मेरे प्रति रवैया ही बदल गया एकदम तै। क्यों? इब तो बुढ़ापा बस सराप सा लागण लाग गया। ना ना किरसन, इसा क्यों सोचे है तू? बुढ़ापा तो सब में आवे है। तो के कहूँ रोशनी, बालकां धोरै मेरे खातर टेम ए कोन्या। जब भूख लागे है, टेम पर रोटी ना मिले, कोई सुख दुख की बूझे ना, सारी हाण ताने सुणन नै मिले हैं। इसे जीण तै तो के फायदा? मैं तो इब न्यू कहूँ हूँ, हे भगवान, अपणे धोरै बुला ले मन्ने बस। माँ, कित चली गई? सारा घर खुला पड़्या है। पीछे तै घर में चोरी हो जाए तो? तू नू ही तो छोड़ राखी है घर नै कि घर की देखभाल कर सके, पर तू घर नै टिके है कोनी। जल्दी कर ना। रोशनी, क्या हो गया है? आदत खराब हो रही है माँ की भी, मौका ढूंढे बाहर हांडण का। आण दे माँ ने, सारी समझा दूंगा मैं ढंग ते। रोशनी अपनी जिंदगी में खुश कोन्या शायद। कोई ना कोई बात तो सै जो उसने भीतर भीतर खाए जा रही सै और वा बता ना पा रही। जद्दे तो वा घबरा के चली गई अचानक। मन्ने उसते पूछणा चाहिए। आखिर में उसका पति मेरा खास दोस्त था, मेरा फर्ज बना है उसका दुख सुख पूछण का। माँ, तू सारा दिन घर में रह है, सारा घर तेरे भरोसे छोड़ के जा है। और पूनम पूरा दिन ऑफिस में थक हार के घर ना आवे है, फिर खाना बनावे, के तू इतना भी ना कर सके? सारा काम नू का नू पड़े है। ठीक सै माँ, इब कर ले जल्दी सी काम, और पहले मेरे खातर चाय बना दी, सर में दर्द हो रहा है। कौन है? हाँ, रुक जा। कृष्ण, तू? हाँ, वो। आजा, भीतर बैठ के बात करांगे। आजा। चलो जी। ले किशन, चाय पी। एक बात पूछूं रोशनी? बोलो। मैं कई दिन तै देखण लाग रह्या हूँ, तू किमे उदास सी रहवै है, मायूस सी रहवै है तेरे चेहरे पे, के बात सै? ना, कुछ ना, बस पी ले चा। ना रोशनी, छुपावै मत ना, यो चेहरा साफ साफ बतावै है अक तेरे भीतर में किमे बात सै जो तू मेरे ताहीं नहीं बता रही। मन्ने बता दिया ना, इसी किमे बात कोनी। तू मेरे खास दोस्त की घरआली है, तेरा सुख दुख तो मैं पूछ ए सकूँ हूँ, अर तन्नै भी मेरे ताहीं कोई बात बतावण में बिल्कुल भी झिझक नहीं करनी चाहिए। बता, के बात सै? के बताऊं कृष्ण, तू के सोचे है, बुढ़ापा तेरे तेरे में, यो तो मेरी खातर भी श्राप बन रहा है। आदमी का बुढ़ापे में कोई साथ ना देवे, अर यो एकलापन ना भीतर भीतर चूट के खा जाए माणस ने। तू चिंता ना करे रोशनी, मैं समझ गया। माँ बाप के बलिदान ने बालक भूले जाया करे। अर तेरा अर मेरा दुख तो एक जिसा है, ना तेरे बालक तेरी बूझ करते अर ना मेरे बालक मेरी बूझ करते। कित तै मरो, कित तै रहो, उनने कोई चिंता कोनी म्हारे बारे में। सही कहो हो, फिर किसका घर होवां, कौन सुनेगा हमारी? ओए ना, ऊपर आला सब देखे है, वो सब सही करेगा। अर तू न्यू करया कर, मंदिर कान्ही आ जाया कर घूमण फिरण, दोनों मन की बात करांगे, सुख दुख की बतलावांगे, तो मन थोड़ा हल्का हो जाएगा ना। भीतर भीतर तो घुटन महसूस हो है। ठीक है कृष्ण, मैं जरूर आऊंगी। दो घड़ी बतला लेंगे, हम अपना दुख रो लेंगे। फिर सै ना, बाळकां तै छुप के आई सूं, नहीं तो न्यू कहंदे घर की जिम्मेदारी नै समझ, घरां सौ काम सै, या बात, वा बात, 2 मिनट बैठ के बतलावांगे। सही करया रोशनी तन्नै, थोड़ी बहुत बातचीत करांगे तो कम तै कम मन तो हल्का हो जाएगा। हाँ, या बात तो। माँ, तू इस उम्र में छुप छुप के इससे मिलण आया है? तन्नै जरा भी ना सोची म्हारे बारे में? के कहेंगे गांव समाज के लोग? तन्नै म्हारी इज्जत की कती परवाह ना करी माँ। बाबू, के कर रहा तू यो सब? अरे थोड़ी बहुत म्हारी इज्जत की शर्म तो कर ले। बेटा, के कर दिया इसा हमनै? एक दूसरे तै सुख दुख की बतलाणा कोई गलत बात सै के? बाबू, हो रहा है तेरा दुख सुख का बतलाणा, तेरे नै के दुख सै? बताइए एक बै। तन्नै किमे कोन्या, तू म्हारी इज्जत नै माटी में मिलावेगा। आगे नै हो ले घर नै, चल। माँ, तू भी हो ले घर नै। बेरा ना जनक नै के के कही होगी किशन तै। रोटी भी के बेरा खाई है कि ना। देख इसा जमाना आ गया, माँ बाप नै औलाद पे के के सुणनी पड़ै। बुढ़ापा के हिसाब रियो है, माँ बाप के बारे में जमा भी ना सोचै। समझ में नहीं आंदी, इस उम्र में आगे औलाद माँ बाप की दुश्मन क्यों हो जाए? माँ बाप भी तो सब किमे अपनी औलाद खातर ही करते होंगे। किसा आगे दुख रहो बेचारा। रोशनी पहल तै बेचारी घणी परेशान थी, अर मेरे कहण तै वा मिलण आई, अर उड़ै मिलण आए पाछै उसकी परेशानी तो ज्यादा और बढ़ी। मन्नै काल मिलण जाणा पड़ेगा उसतै, अर कोई ना कोई समाधान काढणा पड़ेगा। किशन, तू? के बात रोशनी, भीतर आण की कोनी कहवै के? ना, ना, इसी कोई बात कोनी। आजा। तू घबरा क्यों रही है? ना, कुछ ना, आजा। किशन, मैं तेरी खातर चाय बना ल्यूँ थोड़ी। ना रोशनी, चाय कोनी पीवां, मन्नै तेरे तै बात करनी है एक। बैठ। बात करनी है? हाँ, मन्नै कुछ सोच्या है अपने बारे में। अपने बारे में? के सोच्या है, बता, के बात सै? मैं न्यू कहूँ हूँ, जब म्हारे बाळक आपां नै बोझ समझै हैं, तो आपां उन पै बोझ क्यों बणां? किशन, मैं समझी कोनी, के कहणा चाहवै तू? तू चिंता ना करै रोशनी, मैं वो ही कहणा चाहूँ हूँ जो इतणे दिनां तै अपणा दोनुआं पे बीतण लाग रही है। या कहाणी हम दोनुआं की कोन्या, समाज के घर घर की कहाणी है। अरे माँ बाप बूढ़े होते बोझ बण ज्यां हैं। रोशनी, जै तू साथ देवै तो मैं बाळकां नै सबक सिखाणा चाहूँ। जै याही बात सै ना किशन, तो मैं तेरे साथ सूं। न्यू दुख में जिंदगी जीण तै अच्छा हम समाज की परवाह करे बिना अपनी जिंदगी जीवां, तो को दिन सुख तै कट जाएंगे। ठीक सै तो रोशनी, आज तक हम दोनों एक दूसरे के सुख दुख के साथी सां। ठीक। चालें। सुणे है? हाँ। बाबू तड़क्यां का गया उड़ै है, ना चाह ना पाणी, ना रोटी खाई सै। बेरा ना उसके पां तळै के आ रहा है, के मिल गया उसनै? बढ़िया है यार, तू खामखा टेंशन ले रही है। आ जाएगा जब भूख लग गई जब। बाबू, यो सब के है? तू हमने समाज में मुंह दिखाण जोगा छोड़ेगा के नहीं? थम इस घर तै लिकड़ जाओ, म्हारा पांडा छोड़ो। अरे बुढ़ापे में नाक कटवाण लाग रे, कसर के छोड़ दी? किसके घर तै लिकड़ जाओ बहू, यो घर मेरा है, लिकड़ना तो थामने पड़ेगा। बाबू, थोड़ी बहुत शर्म लिहाज कर ले, तेरा दिमाग तो ठिकाणे सै ना? बेटा, मेरा दिमाग सही ठिकाणे है, अर बहुत शर्म कर ली, थारी भी अर इस समाज की भी। इब थारी खुशी खातर हम अपनी जिंदगी ने नरक कोनी बनावां। माँ, के है यो सब? बेटा, मन्ने इसा के कर दिया? और के करेगी इस तै बत्ती? क्यों समाज में म्हारा मुंह काला करवाया है? मन्ने बेटा किमे ना करया है। बस माँ, हो रही है, चुपचाप घर ने चालो। घर ने चालूं? कौन सा घर? अर के करूँ इस घर में जाके? रुखाली करूँ थारे घर की या नौकरानी बन के रहूँ? जिस घर में मन्ने दो टेम की रोटी कोनी, अर मेरे बहू बेटे धोरे मेरी खातर थोड़ा सा वक्त कोनी, फिर किसा घर? अर के करूँ मैं उड़े जाके? ना, ना बेटा, मैं ना जाऊँ। अर थम मन्ने टेम पर रोटियां की ना बूझो। बेटा, थम तो खुद होटल में खा आओ हो, अर मन्ने के कहो हो, बासी रोटी खा ले। मेरे तो चबे भी कोन्या। अरे मैं कितने दिन बुखार में तड़पता रहूं खाट में, थमने कदे बूझी, बाबू जीवे है के मरे है? थमने कोई चिंता कोन्या मेरी। अरे इसी औलाद का के फायदा? अर थारा मेरे ऊपर कोई अधिकार कोन्या, कोई अधिकार कोन्या। हाँ बेटा, यही बात मैं कहना चाहूँ। एक माँ अपनी सारी जवानी अपनी औलाद ने पालन में गाल दे, और जब वो बेटा जवान हो जाए तो उसके धोरे माँ बाप खातर टेम कोनी, बीमार ने डॉक्टर के ले जाण खातर भी टेम कोनी। छुट्टी हो तो भी उसने बहुत काम हो है। तो मैंने यो फैसला कर लिया कि मैं थारी जिंदगी में कोई दखल ना देऊँ, बस मैं अपनी जिंदगी जीऊँ, थम अपनी जिंदगी जियो। मर गई मैं थारी खातर। चल रोशनी। माँ, माफ कर दे। ना, ना बेटा। हम तन्ने समझ भी ना पाए अक तन्ने हमारी कितनी जरूरत थी माँ। माफ कर दे माँ। बाबू, मन्ने बेरा लाग गया, माँ बाप बिना जीवन में कुछ ना है। म्हारे तै गलती होगी, या गलती आगे नहीं होगी जिंदगी में। बस। हमने माफ कर दे। बस बेटा, आगे तो हमने मौका ए ना दें इसा। बाबू। और हमने बहुत दिन दुख में काट लिए, इब हम आगे बची हुई जिंदगी दुख में ना काटना चाहते। हाँ, और ना थारे पे बोझ बनना चाहते। चल। चल रोशनी। बाबू। बस हमने ना रोको। चल रोशनी। माँ बाप जब बूढ़े हो जाते हैं, बच्चों के लिए बोझ बन जाते हैं। अपना पेट काट कर पाला था जिनको, वही बुढ़ापे में दो रोटी के लिए मोहताज हो जाते हैं। कभी दो बोल प्यार के बोल कर बुलाना उन्हें भी, वो बस प्यार के दो बोल सुनना चाहते हैं। ये वक्त का पहिया है, घूमता ज़रूर है जी। जो आज समझते हैं माँ बाप बोझ हैं, वो खुद भी अपने बच्चों पर कल बोझ बन जाते हैं।